नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उत्तर प्रदेश में मंत्रिमंडल विस्तार के चर्चा तेज बाटे। सुभाषपा से ओम प्रकाश राजभर और उधर दारा सिंह चौहान का भी नाम तेजी से चल रहा बाटे, लेकिन रालोद कोटा से आखिर के मंत्रिमंडल में जगह बना पाई। रालोद कोटा से मंत्री बनाई लेके नाम तय नहीं के भइल। मंगलवार के शपथ ग्रहण समारोह प्रस्तावित बतावल जा रहा बा। एही बीच चर्चा हो गई बाटे कि पुरकाजी सुरक्षित सीट से रालोद विधायक अनिल कुमार के मंत्री बनावल जा सकेला। वही बुढ़ाना विधायक राजपाल बालियान का नाम भी चर्चा में बाटे। एकरे अलावा सिवाला खास से विधायक गुलाम मोहम्मद का नाम भी चर्चा में बा। प्रदेश के मंत्रिमंडल विस्तार में रालोद कोटा से पुरकाजी विधायक अनिल कुमार के मंत्री बनौले के संभावना बाटे। देर रात तक हालांकि आधिकारिक घोषणा ना भइल। एकरे पहले रालोद विधानमंडल दल के नेता राजपाल बालियान का नाम मंत्रालय के सूची में सबसे ऊपर मानल जात रहे। पुरकाजी सुरक्षित सीट से रालोद के सिंबल पर अनिल कुमार भाजपा के प्रत्याशी पूर्व विधायक प्रमोद उटावल के हरौले रहना। चुनाव से पहले अनिल कुमार सपा में सक्रिय रहना, लेकिन रालोद के सिंबल पर चुनाव लड़के वो तीसरी बार विधायक चुनल गई ना। इससे पहले चरथावल सुरक्षित सीट से बसपा के टिकट पर वो पहली बार 35,417 वोट पाके विधायक बनना। साल 2012 में परसिमन के बाद सुरक्षित सीट पुरकाजी बनल। अनिल कुमार दूसरी बार पुरकाजी से विधायक चुनल गई न और साल 2017 के चुनाव में उनके हार का सामना करे के पड़ल। वर्ष 2022 में वो रालोद के सिंबल पर जीत के विधानसभा पहुंचल रहना। वहीं सियासी गलियारा में शामली के थाना भवन से विधायक अशरफ अली के नाम का भी खूब चर्चा बा। कुछ लोगन का कहल बाटे कि उनके भी यूपी मंत्रिमंडल में शामिल कल जा सकेला। हालांकि सियासी गलियारा में अभी तक सिर्फ कई चेहरा के लेके चर्चा चल रहा बा, लेकिन तस्वीर तो आज यूपी मंत्रिमंडल के विस्तार होखले के बाद ही साफ हो पाई।